हालेलुया हालेलुया प्रेज गॉड प्रेज गॉड जिथे त्या बोलले ताळी पिटूया हालेलुया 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 पवित्र आत्मा जेन्ना येता तो कुणी स्वताची वाट चलयता प्रेज द लॉर्ड टोटली टोटली आखी कंप्लीटली तिची स्वताची वाट आसा पवित्र आत्मा खूद दस्तक दिता मन दिता आपल्या विशीं उलयता डिक्लेरेशन करता की देव संबंध सोद पवित्र आत्मा थ्रू केन्ना तेका आमी फोटी मोडूंक जायना कित्याक आमी मनशा चाली घेवन जियेताय संवसारी चाली प्रमाणे जियेताय आनी आमकां कळना पवित्र आत्म्याक आमी कशी वागोवंक जाय तें आमी आमच्या घोवा कडेन वागोवंक जायना भुरग्यां कडेन वागोवंक जायना आमच्या दुस्माना कडेन आमी तेश कोन्न वागोवपाचें तें आमी जाणा एम आय रायट चिल्ड्रन पूण आमकां जेन्ना पवित्र आत्मा येता तेन्ना आमी केशी भशेन कसले चालीन आनी खंयच्या वाटेन आमी पवित्र आत्म्याक मानवतेली आनी खंयच्या वाटेन आमी पवित्र आत्म्या कडेन चलतले आनी कशें आमी पवित्र आत्म्याचें जिवीत आमकां अशें मानून घेतली ते आमकां पवित्र आत्मा शिकयता नो वन कॅन एल्स ओनली द एडवोकेट काउन्सिलर हीलर कम्फर्टर who stand by us, he can teach everything for us. Praise God. Hallelujah. That's why जेजू जाणा आमी सांडटोली म्हणून जेजू जाणा आमी घुस्पोतोली म्हणून तेका लागून तो आपले पोरजेक सांगता की हांव तुमकां अनाथ कसो सांडूंक सोदना हांव तुमकां अनाथ कशें दवरूंक सोदना कित्याक ही नोज आमकां हा न्हू फॅमिली आमी सगळ्यां फॅमिली हा हय आमी फॅमिली भुरग्यां कोणासन चोवन येयल्या फॅमिली कितें तें एम आय रायट हिंगा देव राज्या विशीं उलयता आपले राज जें आसा ते राजा विशीं तो उलयता तेज्या राजान तो म्हणटा आपणाक तुमी नाका अनाथ कशी उरलोली जेन्ना आमी तेज्या राजान चलता येस आमी इतलो ते देव आहा म्हूण जाणा एम आय रायट जायते भशेन आमी तेस कोताय आनी आमी जाणाय आमी दिसताले आमी कम्फर्ट हाय कित्याक आमी क्रिस्तांव आमी जाणाय देवा वळखोन आमगे देव जेजू तेंगेलो देव हो तेंगे देव हे आमचे जाणवाय आसलोली पूण जेन्ना बारीकसाणी नदर मारल्या जेजूच्या उतराक जेजू आमकां दाखोवन दिता हांव तुमकां अनाथ कसो सांडूंक सोदना प्रेज द लॉर्ड सी नाव I didn't prepare anything, but I believe who is inside me is greater than the world, greater than me. Hallelujah. And he know how to speak to his children. Hallelujah. So तो म्हणटा हांव तुमकां अनाथ कसो सांगचो ना हेजेर आमी केन्ना स्थिती दवरुना लक्ष दवरुना की हे भशेन जेजू आमकां अडेन कित्याक उलयला कित्याक आमची माय पाय ना आमचो भाव ना आमचो घोव ना आमचो फ्रेंड ना आमकां हें सगळें ना तर फ्रेंड आहा नाल्यार एक दोतोर आहा एक टिचर आहा नेबर आहा एम आय रायट हांव संवसारान आहा समथींग इज देर आमकां चिपकोन आहा आमी बी कम्फर्ट आहा पूण देव आमकां आमकडेन उलोवंक सोदता ते राजा खबर कित्याक ती जेजू सांगता जी मोगाक आशेलां जे राज पडूंक सोदताली तीच भुरगीं तीच पोरजां जेजूचे फाटीक लागलोली प्रेज द लॉर्ड जशी तुमी हांवें सांगलां न्हू तुमी तुमकांच वळखात आयच्या रिट्रीटान इनायट विजिलान तुमी तुमकां वळखात तुमी तुमकां चोया हू यू आर हालेलुया कित्याक जेजूक जाय तुमी तुमची ओडोर घेयलोली तुमी कोण ती हालेलुया जेजू आमकां सांगता जेन्ना आमी तेजे राजान चलोंक सोदताय तेजे राज आमचे राज जाल्लोले जाय तेजे राज आमचे मोदें आसा दोरी त्या राजान तेका अनाथ कशी नाकाय आमी जियेलोली तेका जाय एक आदारी and that's why he has declared हांव वेता कित्याक जेजू गेल्ले बगर तो आदारी तो पाठोवंक शकना कित्याक जेजू
कित्या नासलोलो मनशा सोबे नासलोलो मनशाचो आकार घेवन हे संवसारान आयलो आमच्याच रोगता मासाचो जावन टू कंप्लीट द ग्रेट मिशन टू गिव a great sacrifice according to the Abba Father wish, according to Abba Father plans. He knows very well because he was a true son of God. Jesus himself has declared that he is a son of God. Hallelujah. Hallelujah. So Jesus सदांच तेका एक हुस्को आसलोलो की हांवें हेंकां ह्या राजान सांगलें ही हुस्कोतोली ही सांडटोली हेंकां वाट कोरची ना ही स्वताक सारकी गोंयकी जावची ना. That's why one more word he said, जेजूचे मोनाची चिंतना तेजो अणभव तेजे काळीज कितें सांगूंक सोदता तेजे उतरांक पडटा. जॉन 17:17 सांगता बापा तेंकां स्वता विशीं संस्कारलें कोर कित्याक तुजें उतर सोद जेन्ना तेजे उतर सोत आसा तें संस्कारलें जावपा जाय आमच्या जिवितान. अ न्यू बॉर्न एक न्यू उजवाड स्वताची जाणवाय स्वताची पदवी तूं कोण तें तूं वळखल्यार दोरे तूं तुज्या देवाक वळखतलें. इफ यू डोंट नो हू यू आर सी आज केदो त्या भावान सांगलें की तुवें पातकी म्हूण तुजें जिवीत तुवें देवा कडेन सरेंडर करूंक जाय. ती एक वळख कित्याक अनलेस तूं तुजी वळख तूं कोण तें तुका कोण ना. येस जण एकल्याक कोटा हांव होली हा हांव पवित्र काय आनी पवित्र आहा तें एम आय रायट. जण एकल्याक कोट्टा आपल्या विशीं माय सेल्फ एक आमकां हें आसतालें बरोवपाक एम आय रायट. आं ऑटो हें कंपेरिजन नो सो कंपेरिजन तें आमकां बरोवपा आसता माय सेल्फ आय एम अ गर्ल. जें चेडूं आहा तें चेडो केन्ना बरोवना आय एम अ बॉय बिकॉज शी वॉज व्हेरी कॉन्फिडंट दॅट शी वॉज अ गर्ल. शी वॉज कॉन्फिडंट विथ दॅट नेम. सो आमकां एक नांव आसा एक आकार आसा जो बापान आमकां आकार दिलोलो आसा आनी हो आकार जो आसा तेजी वळख आमकां ना तरी फायदो ना आमी जायती जेजू म्हणून फायदो ना कित्याक आमच्या जिविताचो अर्थ आमकां पयलें कळोंक जाय. हू आय एम गॉड चायल्ड. That's why many times in Old Testament Lord has declared, Yahweh has declared, तुम्ही इस्रायल पोर जा हांव तुमचो इस्रायल देव हांव तो यावे हिब्रू देव. जे गायांक इलाज ना तिंगा हांव इलाज दितलो. आनी एक कडेन तेणे ह्या भशेन म्हणलां तुमच्या गायांक इलाज ना. वाय कित्याक म्हणलां जायत. प्रेज लॉर्ड. हालेलुया. कित्याक तेका जाय आमी सारकी तेका मानून गेलोली. तेका जाय आमी तो जुरामेंत सारको सांबाळलोलो तेजे कडेन. प्रेज गॉड. हालेलुया. सो होली स्पिरीट जेन्ना येता तो खूब विटनस जाता. तो खूब इतलो प्रूफ दिवन रावता इतलो प्रूफ दिता की नोबडी कॅन शेक हिम. कोणूच तेका हालोवंक शकना कित्याक इतलो कित्याक बाप पूत पवित्र आत्मा तिसरे रूप एक जण ते एक जाता. हालेलुया. But our turn is to praise him, worship him and to call out in his name. Hallelujah. So जेजू आमकां सांगता जायते फाटी तेका दुखता एक कडेन